भाजनं पुरारि पूर्वनन्दनं सुरारि कर्मचर्वनं प्रपञ्चनाशभीषणं धनुञ्जयादिभूषणं कपोलदानवारणं भजे पुराणवारणं नितान्तकान्तिदन्तकान्तिमन्तकान्तिकात्मजौ अचिन्त्यरूपमन्तहीनमन्तराजकुन्तनं हृदन्तरे निरन्तरं वसन्तमेव योगिनं तमेकदन्तमेव तं विचिन्तयामि सन्ततिम् महागणेश पंचरत्नमादरेण योऽहं प्रकल्पते प्रभातके हृदिस्मरं गणेश्वरं अरोगतामदोषतां दुराहिति सुपुत्रतां समाहितायुरष्टभूति मध्यवैति शोचिरात् नमो प्रातपतये नमो गणपतये नमः क्रमधपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः जय बोलो वाणी गणपति भगवान।